ठीक से धरा फोन हट हम का चले लगाओ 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 लग गई हट यार चल पास हट उठाइए ना बोलियो कौन हो तरी उठाइए ना बात सारी ते हमारी बात सुन बे अच्छा चलिए सुन हेलो किस कलर की चड्डी पहने हो? अरे अरे का भागत रे का भाई ना का भाई ले ना का भाई का भागत रे बाके मार दे कुछ ना तो का न डाला भागत रे तू तारा समझ में ना आई अच्छा रे को साफ बताओ का भाई पर्दार लेखा रहो पाहुन रउआ सबन को ना तेजिम बानी ए काका हे हिसाब से पूछो काहे भागल है कौना के फोन आइल है कुकुर लेके भागल हमनी के धइयो नहीं छटेले चली पूछो क्या सूट करना काय भागले हटे हां हां पूछे काका कुकुर लेखा जाउडा आवता ना सन का तो के बताई लो खुद सुन लो लगाओ लो किस कलर की चड्डी पहने हो? बता दो ना। म्यूजिक बाय कुंदन दास। रहेले मूड में करावे हमके फील हो करेले बात तो हरदम असलील हो रहेले मूड में करावे हमके फील हो करेले बात तो हरदम असलील हो उनके पे पोनी आई के हमसे खेलता तो कबड्डी बार बार पूछेले हमरा से ऊ तो कौना कलर मोर चड्डी बा बाबा हो पूछेले एकरा से मलिया कौन कलर एक चड्डी बा केतनो करी बात पूरा होला नहीं इच्छा हो इतना हाट लागे जैसे मियां खलीफा हो चारों ओर से देखो तो हमें चोर बिया सब लइकिन से बेजोर बिया मन करे खाली ओके आपन बना ली लेकिन बड़ी उ तो जीती बा बार बार पूछेले हमरा से उ तो कौना कलर मोर चड्डी बा बाबा हो पूछेले एकरा से मलिया कौन कलर एक चड्डी बा ढेर गरम लागे ओकर चढ़ली जवानी नरमी न परते के तनो डाली ला पानी मन करे अकबारी में चापी दे ओकर गरमी जवानी के
बार पूछे ले हमरा से ऊ तो कौना कलर मोर चढ़ी बा बाबा हो पूछे ले